प्लीज ये बताइए कि ये जो बीबीसी की एक रिपोर्ट प्रिंट मीडिया पे गर्दिश कर रही है, उसमें ये बताया जा रहा है कि अहमदी लोग पाकिस्तान में बहुत कम हो गए हैं, उनकी तादाद बहुत कम रह गई है और मुख्तलिफ मसाइल की वजह से वो बैरून मुल्क हिजरत कर रहे हैं। तो आपका क्या ख्याल है कि इस मौके पर इस रिपोर्ट का मंजर आम पे आना, इसमें बातें बयान की गई हैं, आपके बारे में जरा प्लीज अपनी राय का इजहार कीजिएगा। ये खबरें मेरे इल्म में जो आ रही हैं कि पाकिस्तान में जो हैं बहुत से केसेस हुए हैं गुज़िश्ता दिनों, 7-8 के करीब केसेस मेरे इल्म में आए हैं। लाहौर के पास के इलाकों में हुए हैं, 2-3 गाँव में जगहों पे। रिपोर्ट के मुताबिक जिन लोगों को गिरफ्तार या जिन पे वो मुकदमात हुए हैं, एलिगेशंस लगे हैं, वो तबलीग के हैं। तबलीग की वजह क्या बनी है एलिगेशन लगाने की वजह? एक तो कोई लाहौर के पास शहर है, मैं उनका नाम नहीं यहाँ लेना चाहती शनाख्त के लिए, कि उन साहब को उठाया गया, जाके उनकी FIR नहीं दी गई, उनको एलिगेशन लगा के कुछ दिन रखा गया। लेकिन इसी तरह और भी लोग हैं, और उन साहब के बारे में जो मशहूरी है उस इलाके में यही है कि उनका होटल है वहाँ पे, और वो बाकायदा जितने भी कस्टमर आते हैं उनको वाकई तबलीग करते हैं। और देखिए, बात यह है कि जब आपको पता है कि ये कानून है, आपके लिए इस्लामी इस्लाहात इस्तेमाल करना मना है, राइट है या रॉन्ग है, इसकी मैं बहस नहीं यहाँ कर रही, लेकिन वो कानून मौजूद है ना, और आपको पता है जब तक वो कानून मौजूद है, चाहे वो सही है या गलत है, आपको उसका पास करना है, और तो आप कीजिए उसका पास। कानून को तोड़ के जब आप असीराने राहे मौला कहलाते हैं तो हर इंसान के जहन में या दिमाग में उसमें एक जोश भर देते हैं कि तुम भी असीराने राहे मौला करार पाओ और तुम भी जाके जन्नत वसूल करो। तो ये वही जन्नत के ढंग हैं कि जो हमें एक रास्ते दिखाए गए। तब तबलीग का तो अहमदियों को एक जुनून होता है, वहां बैठे पाकिस्तान में भी तबलीग करो, चाहे कुछ और करो ना करो, तबलीग करो। तो भाई जब आप ऐसे काम करेंगे वहां पे जहां आपको मना है कानूनन, तो अंजाम यही होगा ना। आपको पता है हिंदू कितनी बड़ी तादाद में जाके बॉर्डर पे बैठे रहे हैं, इंडिया पाकिस्तान की, उनकी बच्चियां कितनी घरों से उठाई गई हैं, कितनी उनकी नौजवान बच्चियों को फोर्स कन्वर्जन किया गया है, वो भी तो हुई है। वो भी अकलियत नहीं है, बल्कि मैं समझती हूँ वो ज्यादा पिसा हुआ तबका है बनिस्बत उनकी माली हालात। साल भर में उनकी जो चंद फीसद हैं, उनकी माली हालात और उनके आप वो हालात भी देखें तो आपको उन पे ज्यादा तरस आएगा। क्रिश्चियन कम्युनिटी ज्यादा पिसी हुई है, मुकाबला नहीं कर रही कौन कम कौन ज्यादा है। मैं बेहसियत इंसान बता रही हूँ कि वो भी पिसा हुआ तबका है। लेकिन बीबीसी ने जमात अहमदिया की खबर वो भी इस मौजू पे, इस मौके पे दी। क्यों? इसकी वजह यह है कि वही जो मैंने आपको जवाब दिया था कि जब आप इस तरह का शोर उठाते हैं, जब आप सवाल आपके गिरेबान तक आते हैं, तो हम जैसों को चुप कराने का इनका आसान तरीका है। मैं गो के सोशल मीडिया पे एक जमाने से सोशल एक्टिविस्ट के तौर पे भी काम कर रही हूँ। जितना भी जो तबका था, मतलब मेरी नजर में जो रोशन ख्याल या समझदार तबका या जो बड़े बड़े अच्छे जर्नलिस्ट हैं या जिनकी बड़ी फॉलोइंग है, वो सब खामोश निदा वाले मसले पे। मैं उनको बता रही हूँ, समझा रही हूँ, दिखा रही हूँ, लेकिन खामोश। कोई उनका, हाँ मुझे इनबॉक्स में कह रहे हैं कि गलत हुआ, ये हुआ, वो हुआ, लेकिन उस बात पे डिस्कशन खुद नहीं कर रहे कोई भी ना। मेरे लिए बड़ा हैरान कौन था, ये तो जरा सी बात पे शोर उठाने वाला तबका है, लेकिन ये इस जेन्युइन चीज के ऊपर क्यों चुप है? इस पे तहकीक शुरू कर दी। तो आप हैरान होंगे कि मेरे पास इस वक्त वो भी लोग मौजूद हैं जो मुझे पाकिस्तान में, उन्होंने बताया पाकिस्तान में जमात ने अपने हर इलाके में मुख्तलिफ लोग जो हैं वो उनके सपुर्द जिस तरह ओहदे किए होते हैं ना, उसी तरह कुछ चंद अफराद वो घुलने मिलने वाले उनको पिक किया होता है का ये इलाका आपके जिम्मे है। आपने सिर्फ अपने इस इलाके के अंदर उन लोगों पे नजर रखनी है जो लिखने में अच्छे हैं, बोलने में अच्छे हैं, सोशल एक्टिविस्ट हैं, ताल्लुकात अच्छे हैं, या कोई सियासी जमातों में हैं, जर्नलिस्ट हैं, या कोई भी इस किस्म के लोग जो काम आ सकते हैं जमात के। आपने उससे ताल्लुकात बनाने हैं। ताल्लुकात बनाने के लिए बाकायदा जो सीजनल जाते हैं, अगर जिस तरह आमों का सीजन आया है गर्मियों का, तो आमों की पेटियां जाएंगी। अगर कोई और फ्रूट आया है सीजनल तो वो जाएंगी। छोटे छोटे तोहफे तहाइफ, अगर कोई छोटा मोटा तो उनको छोटे मोटे तहाइफ होंगे, अगर कोई बड़ा है तो उसको बड़े तहाइफ होंगे। मतलब वो उसको जांचते हैं और उसके उतने वैसे गिफ्ट उनको फराहम करते हैं, इस तरह ताल्लुकात बनवा के। और इनका मकसद क्या होता है कि इस तरह के ताल्लुकात को अपने लिए बाद में इस्तेमाल में लाना। इस तरह मुझे बेशुमार जो लोगों का इल्म में आया, उन्होंने मुझे बाकायदा, कुछ लोगों ने अपनी लिस्टें फराहम की मुझे कि उनकी लिस्ट में ये लोग हैं जिनको वो बाकायदा ये चीजें जाके फराहम करते हैं ना। तो मेरे लिए बड़ा इस चीज पे मैं नजर आई, मुझे वो नाम भी नजर आए जिनको मैं जानती थी वहां पे ना, उन लिस्टों में। तो यहाँ पे मेरे लिए वो मुहिम्मा खुल गया मुझे कि ये क्यों, खामोशी की वजह क्या है। असल में प्रॉब्लम हमारी यही है कि हम लोग इतने बदनसीब हैं इस वक्त कि हम लोग
बुरी तरह पिसे हुए हैं हकूक से भी, लेकिन दूसरी तरफ से जो हम आगे तबका होता है, भेड़िए आगे बैठे हैं ना जो, वो भी मजहब की ऐनक लगा के बैठे हुए हैं। वो लोग भी इंसानियत की ऐनक जिन्होंने लगाई हुई है वो भी फेक है, अपने मफादात की गेम खेलते हैं। उस वक्त बोलते हैं जब उन्हें बोलना नहीं होता, और तब नहीं बोलते जब उनका फर्ज बनता है बोलना। जब हम अपने फराइज से ऐसे गद्दारी करते हैं, लेकिन यकीन माने ये नुकसान अगली नस्लों का नुकसान है, असल में नुकसान, और ये इसके जिम्मेदार हम हैं। लेकिन ये जो मफादात की गेम है ना, ये इतनी बड़े पैमाने पे हर कोई खेल रहा है, यकीन माने हमारी अगली नस्लें एक बड़े डिच में जा रही हैं। और मैं आपको बताना चाहती हूँ कि ये तमाम जो गेम्स चल रही हैं, इनके पे आंखें खोलिए, आंखें खोल के देखिए, होश के नाखून लीजिए यहाँ पे कि ये गेम प्ले की जा रही है। मुफाद परस्त अनासर जो हैं, ये हमारा एक आम इंसान का फायदा उठा रहे हैं। बीबीसी वाले वहां नहीं बोले जहाँ पे निदा की स्टोरी चल रही है, दिसंबर से निदा शोर उठा रही है। निदा के ऊपर कितनी रिपोर्ट्स आ चुकी हैं, अखबारों में आ चुकी, बीबीसी को कुछ नजर नहीं आया। किसी दुनिया के जो इनका इंटरनेशनल मीडिया है, सब खामोश बैठा था, हिला हिला के बता रहे थे सबको कि ये खबरें हैं, लेकिन नहीं नजर आया। आज उनको अकलियत नजर आ गई। क्यों? आपको पता है इस तरह की जो खबरें होती हैं उसका फायदा क्या होता है? इस तरह की खबरें देने का फायदा ये होता है कि ये जब इंटरनेशनल मीडिया पे ऐसी खबर आती है तो इसमें आप ह्यूमन राइट जो वायलेशन में या ह्यूमन राइट्स के अंडर आते हैं, आपके हकूक में, कि ये एक वनरेबल कम्युनिटी है पाकिस्तान की। जितनी खबरें ज्यादा आएंगी उतनी आपकी वनरेबिलिटी बढ़ेगी, इस्तेसाल हो रहा है आपका, वो ज्यादा सामने आएगा मंजर आम पे, और आप ज्यादा एक कमजोर अकलियत करार पाएंगे। और जितना आप में हम कमजोरी सामने बनेगी, आपकी बढ़ेगी दूसरों की नजर में, आपको हाथ लगाना उतना ज्यादा मुश्किल हो जाएगा दूसरों का। अब देखें, यही वो वजह है जिसकी वजह से निदा की स्टोरी नहीं आ रही थी। दुनिया भर में, अहमदी, मलेशिया में, थाईलैंड में, श्रीलंका में वो चीख रहे हैं, शोर मचा रहे हैं, जेलों में हैं, खुदकुशियां कर रहे हैं, मर रहे हैं, लेकिन बीबीसी पे कोई रिपोर्ट नहीं आती उनकी। क्यों? उन पे कोई शोर नहीं उठता। आप कानून पे काम कीजिए, कानून को समझाइए, कानून को सुधारिए और अपना हक लीजिए, लेकिन जो राइट जगह है वहां पे आप क्यों नहीं काम करते? आप रॉन्ग पे क्यों करते हैं? क्योंकि आपके दिमागों के अंदर जो है, आप लोगों का काम आम इंसान की भलाई नहीं है। आप लोग सोच रहे हैं अपने अपने मुफादात के लिए। हर तबका अपना मुफाद लेना चाहता है, हर तबका जो एंटी है वो भी, जो दूसरा है वो भी। तो दोनों हाथियों के दरमियान में पिसा कौन जा रहा है? घास, जो आम इंसान घास की तरह कुचली जा रही है। यहाँ पे हमारे लिए बोला कोई नहीं बोल रहा, ना बीबीसी को नजर आ रहा है, वो भी अंधे हुए हैं, बाकी तमाम मीडिया भी अंधा हो जाता है, आम जो एक्टिविस्ट हैं वो भी, उनको भी खामोश हो जाते हैं, बल्कि उल्टा वो कहते हैं कि बोलो ही ना। क्यों? क्योंकि इनको हाथ लगाओगे। देखिए, आपको ये नहीं पता कि ना बोलना कितना खतरनाक है। यहाँ पे आपको अगर नहीं बोलेंगे तो आप सबसे बड़े नुकसान करेंगे, अपना नुकसान करेंगे। आप भलाई नहीं कर रहे किसी भी इंसान का। यहाँ पे जो बड़े से बड़े लिखने वाले हों या ओपन नजरियात रखते हैं, लेकिन मुझे उनके आज इतना अफसोस होता है उनके विजन देख के कि कोई कहता है कि आपकी वजह से लोग मरेंगे। क्यों मरेंगे मेरी वजह से लोग? मैं तो बता रही हूँ उनके हकूक, उनको कैसे मरेंगे। जो मार रहे हैं वो आपको नजर नहीं आ रहे, क्योंकि आपकी आंखों पे धुंध है। जो धुंध लगाई है वो तासुब की, वो कौन लगा रहा है? या कानून लगा रहा है, या मुखालफत लगा रही है, या फिर वो मफाद परस्त तबका जो जमात अहमदिया का अपना है, आम इंसान को पीस रहे हैं। मैं खुद जानती हूँ कि यहाँ पे बाकायदा किस तरह जो है सीजनल हर 6-6 महीने बाद बड़े बड़े आलीशान होटलों के अंदर डिनर दिए जाते हैं। तमाम जर्नलिस्ट पार्टीज को जो लोकल की हैं, उनको कैसे गिफ्ट तोहफे तहाइफ दिए जाते हैं, उन तक कैसे पहुंचाई जाती हैं चीज़ें, उनके साथ कैसे ताल्लुकात बनाए जाते हैं, उनको कैसे मराहत दी जाती हैं, ये तमाम से मैं वाकिफ़ हूँ। मैं खुद गुजरी हूँ, मैंने खुद देखे हैं आंखों से यहाँ रहते हुए। मेरे लिए तो ये विजन बिल्कुल क्लियर है कि ये जो इस किस्म की रिपोर्ट्स ऐसे मौके पे आती हैं, इसकी वजह आप लोगों की आंखों के ऊपर एक और पट्टी चढ़ाना होता है कि आप लोग इसमें गुम हो जाएं और उन सवालों को रद्द कर दें। जो सवाल उठ रहे हैं वहां से आपकी तवज्जो हट जाए। तो भाई, ये हमारी मुहिम को, सीधी सी बात है, हमारी मुहिम के ऊपर एक बड़ा सारा अकीदत का ब्लैंकेट, या जिसे कहते हैं हमदर्दी का ब्लैंकेट, कि आपकी आंखों पे हमदर्दी छा जाए। मैं यहाँ पे ये आपको क्लियर कर दूं कि मैं यहाँ पे ये हरगिज़ नहीं कह रही कि आम इंसान कसूरवार है या आम अहमदी मजलूम नहीं है। ये बात का मकसद ये हरगिज़ नहीं है, या वहाँ पे जुल्म नहीं हो रहा। मैं इनमें से कोई भी ऐसा क्लेम नहीं कर रही।
میں کہہ رہی ہوں عام انسان اس سے کہیں زیادہ مظلوم ہے جتنا آپ کو دکھایا جا رہا ہے. میرا یہ کہنا ہے, میری بات کلیئر کر لیں اور واضح کر لیں. جس کی نظر میں کوئی چشمہ لگا ہے, جو اس کو دکھائی نہیں دے رہی میری بات, وہ غور سے سن لے کہ میرا کہنے کا مطلب یہ ہے کہ عام انسان آپ کو کھلونا بنا کر ویسے اتنا ہی دکھایا جا رہا ہے مظلوم جتنا دوسروں کو مفاد دے سکے. اس کی اصل مظلومیت آپ تک پہنچ ہی نہیں رہی, اور کیونکہ آپ دیکھنا نہیں چاہ رہے, آپ کی آنکھوں پہ جو پٹی چڑھی ہے وہ پٹی ہے جو آپ کو تعصبات کے, جس کے اوپر دھند چڑھی ہوئی ہے. آپ لوگ صرف تعصب کی اینک سے دیکھتے ہیں کہ یہ احمدی ہے. آپ کو یہ نہیں پتا کہ یہ گیم تعصبات سے کہیں زیادہ مفادات کی گیم ہے. 7 سالہ جشن تشکر کا واقعہ تھا, جب مجھے یاد ہے میں ربوہ میں تھی اس وقت کے, اس لاکھوں کی تعداد میں بیج بنے تھے کلمے کے, اور مختلف اصلاحات جو اسلامی تھے ان کے بنے تھے, اور وہ بیج جماعت کے ہر گھر میں پہنچائے گئے تھے ربوہ میں کہ لگانے ہیں. اور ہر احمدی نے وہ پورے بنڈل بیج کے پکڑے ہوئے تھے اور وہ لگاتے تھے جوش میں کہ ہم نے یہ لگا کے پھرنے ہیں, جبکہ قانون موجود تھا پاکستان میں. اتنے بیج جماعت نے جو پرنٹ کروائے تھے, بنائے تھے, کیوں؟ اور ان بیج کو لگانے پہ آپ کو پتا ہے کتنی گرفتاریاں ہوئی تھی, کتنے لوگ جیلوں میں گئے تھے, کتنے مقدمات ہوئے تھے, اور وہ تمام اسیران راہ مولا میں آئے تھے, قرار پائے تھے. اور پھر جب وہ لوگ گرفتار ہوئے تو آپ ان لوگوں کو بھی تو وہی کہیں گے نا کہ اقلیت ہے, ان کا جینا کیوں حرام ہوا. بھئی میں پوچھتی ہوں کہ اقلیت کو کیا ضرورت پڑی تھی بیج لگا کے اپنا خودکشی کرنے کی؟ جب آپ کے سامنے تیر کھلا ہے تو آپ کیوں اپنا سینہ چھاتی آگے کرتے ہیں ننگے ہو کے؟ آپ کو عقل نہیں دی, آپ کے بھیجے میں عقل نہیں ہے کہ آپ نے یہ گیم کیوں پلے کرنی ہے. یہ چیز سمجھنے کی ضرورت ہے. اور جن لوگوں نے پیسے لگا کے اتنے بیج بنائے, کیا ان کو نہیں پتا تھا ملک کا قانون کیا ہے؟ کیا ان کو نہیں پتا وہ غلط کر رہے ہیں؟ وہ اپنے لوگوں کو, اپنے عقیدت مندوں کو غلط طرف لگا رہے ہیں, وہ ان کو غلط درس دے رہے ہیں اپنی عقیدت میں. کیا ان کو نہیں پتا تھا کہ کیوں یہ ہو رہا ہے, ایک ملک کا قانون کیوں توڑا جا رہا ہے؟ غلط ہے یا صحیح ہے, اس پہ بحث بعد میں ہوگی. تو اسی طرح پہلے قانون غلط ہے یا صحیح ہے, موجود ہے تو آپ اس کو پاس کیجئے, اپنی خودکشیاں مت کیجئے, نہ کرنے کا موقع دیں. جب آپ لوگوں کو پروموٹ کریں گے خودکشیوں کے لیے, پیسے لگا لگا کے بیج بنائیں گے, پیسے لگا لگا کے سٹکر بنائیں گے, پیسے لگا لگا کے ان کو چیزیں دیں گے, کہ ان کو بنڈل کے بنڈل خطبے دیں گے کہ جس کے میں لوگ جوش میں آ کے وہ تمام چیزوں کا استعمال کریں گے, جیلوں میں جائیں گے, ان کے اوپر کیس ہوں گے, اور پھر وہ اٹھ کے باہر آئیں گے. آپ کی کمیونٹی کی وولنریبلٹی بڑھے گی. سمپل از دیٹ. آپ کی کمیونٹی دنیا میں وولنریبل کمیونٹی کہلائے گی. آپ کی کمیونٹی کو دنیا میں کوئی بھی ہاتھ نہیں لگائے گا, اس لیے کہ وہ انسانی حقوق کے ناطے ایک کمزور کمیونٹی کے زمرے میں آتی ہے. جب کوئی ہاتھ نہیں ڈال سکے گا تو نقصان ایک عام انسان کا ہوگا, اسی انسان کا جو ان کی خاطر جیلوں میں جاتا ہے, جو ان کی خاطر ماریں کھاتا ہے, جو بیج لگاتا ہے, جو سٹکر لگاتا ہے, اور جو اسیران راہ مولا کہلاتا ہے. مرتا بھی وہی انسان ہے, بھگتتا بھی وہی انسان ہے, جیلوں میں بھی وہی جاتا ہے. اور آج جو ریپ ہو رہے ہیں, خواتین کے خودکشیاں کر رہے ہیں ملائیشیا میں, تھائی لینڈ میں, سری لنکا میں, بیٹھے جیلوں میں بیٹھے ہیں. ریپ یہ جو خواتین ہو رہی ہیں, جنسی زیادتیوں پہ شور مچا رہی ہیں, تمام جو لوگ ہیں یہ وہ عام انسان ہیں. آپ مجھے بتائیں کوئی طبقہ خواص میں سے اٹھا ابھی تک؟ کتنے ہیں جو طبقہ خواص میں سے اٹھے ہوں اور آ کے بولے ہوں یہاں پہ کہ ان کے لیے ان کے یہ مسائل ہیں؟ جو اوپر کا طبقہ ہے وہ انتہائی بددیانت ہے ایک عام انسان کے حقوق کے لیے بھی. ان کو کچلا ہوا ہے ہمیشہ سے, اور کچلنے کی وجہ بھی تو یہی ہوتی ہے نا, آپ کو بری طرح, جس طرح آپ کو مکمل طور پہ استعمال میں لایا جا سکے. آپ میکسیمم کسی انسان کو تبھی استعمال میں لا سکتے ہیں جب آپ کو مکمل وہ کنٹرول میں ہوگا, وہ آپ کا ایک روبوٹ بن کے رہے گا. تو روبوٹ بنانے کے لیے آپ کو سسٹم پورا نظر آ جاتا ہے. یہ سسٹم کی جو گرہیں نظر آتی ہیں آپ کو چاروں طرف اپنے لپٹی ہوئی, وہ کیسے ہے؟ جس طرح آپ نے وہ کٹ پتلی تماشے دیکھے ہیں کبھی, وہ آپ کی کٹ پتلی جس طرح ہاتھوں پہ 10 دھاگے باندھے ہوتے ہیں, ٹانگوں پہ, جسم کے پورے حصوں میں, وہ جہاں جہاں سے جو دھاگا ہلا رہے ہوتے ہیں بس اتنا ہی حصہ ہل رہا ہوتا ہے, باقی آپ کا ویسے ساکت ہوتا ہے. تو ہم وہی تھے, میں وہی تھی, ویسی مثال ایگزیکٹ ہم کٹ پتلیاں تھے. جتنی انگلی, جتنا جوڑ, جتنا حصہ وہ ہلانا چاہتا تھا دھاگا, اتنا ہی ہلتا تھا, باقی ہمارا ویسے ہی ڈیڈ رہتا تھا. تو ہم لوگوں کو ویسے استعمال کرنے کے لیے یہ تمام نظام جو ہے دھاگوں کی طرح لپٹا ہوا ہے ہماری انگلیوں, ہمارے جسم کے حصوں کے ساتھ, ایک ایک حصے کے ساتھ, ہر نظام کا ایک ایک
ایک دھاگا لگا ہے اور وہ اتنا ہی چلتا ہے، اور دماغ کے اوپر جو ہے وہ خلافت کا خول چڑھایا ہوا ہے۔ اب وہ پورا کا پورا جو ہمارا کٹ پتلی تماشا یہ کام ایسے کرتا ہے اسٹیج پہ، ہم اتنا بولتے ہیں، اتنا کرتے ہیں، اتنا ہلاتے ہیں جتنا ہمیں پیچھے سے دھاگے ہلا رہے ہوتے ہیں۔ ہمارا اپنا برین ہی نہیں ہے کوئی، تو ہمیں پھر استعمال ہی کرنا ہے نا۔ اوپر سے جو ہاتھ ہے وہ کسی کو نظر نہیں آتے، کسی کو دکھائی نہیں دیتے۔ یہ عام پبلک جو ہے اس کی آنکھوں کے اوپر وہ بینائی ہے ہی نہیں۔ ہمارے پاکستانی پبلک تو ویسے بھی جسے کہتے ہیں نا وہ دیکھنا بھی نہیں چاہتی، ان کی آنکھوں پہ چشمے لگے ہیں تو عقیدت کے لگے ہیں، ان کے بھی جو مخالفت کے چشمے لگے ہیں، ان کو بھی یہ دکھائی نہیں دے گا کہ یہ کٹ پتلی تماشا ہو کیا رہا ہے۔ پیچھے جو دھاگے جن کے ہاتھوں پہ چڑھے ہوئے ہیں، وہ ہاتھ ہلانے والے جو ہیں وہ کون سے ہیں، وہ ان کو وہاں تک ان کی سوچ کا لیول ہی نہیں ہے۔ تو اس لیے ہم لوگ بھگت رہے ہیں بڑی بری طرح کٹ پتلیاں بن کے، ادھر سے ان کے تیر کھاتے ہیں، پیچھے سے جو ہلانے والے ہیں وہ اوپر سے ہلاتے ہیں اپنے مطابق سے، اور ہم بالکل اپنی چھاتیاں جو ہیں سینے کھلے کر کے ان کے تیر وصول کر رہے ہیں۔ اور یہ ہمارے ساتھ اس وقت جو کھیل ہو رہا ہے، اسٹیج شو چل رہا ہے نا، ہم وہ دنیا کی اسٹیج پہ کٹ پتلیاں بنے کھڑے ہیں، اور پوری دنیا جو ہے اس وقت وہ تماشے کر رہی ہے۔ یہاں پہ عام انسان کو نچوڑا جا رہا ہے پوری طرح، آپ سے تعصبات آپ کے ابھارے جاتے ہیں، آپ سے پھر ہمدردی لی جاتی ہے، انہی سے ایک طبقے میں تعصبات ابھارے جاتے ہیں، ایک سے ہمدردی لی جاتی ہے، اور جو وہ طبقہ ہے جو ان کا اندر کا طبقہ وہ ہر لحاظ سے عیاشی میں ہے، وہ مفاد اس کو جسے کہتے ہیں پانچوں انگلیاں گھی میں ہیں، وہ مکمل طور پہ دونوں کے گیم سے وہ مفاد نچوڑ رہا ہے۔ وہ ان احمدیوں کو کیش بھی کرواتا ہے، ہمدردیاں بھی لیتا ہے، اور مکمل طور پہ وہ عیاشی پہ ہے، اپنے مفاد لے رہا ہے۔ ابھی بھی اس وقت بھی جب ان کے گریبان تک ہاتھ آئے ہیں، آپ دیکھ لیں انہوں نے ایسی خبریں ایسی چیزیں چلا کے دکھانا شروع کر دیا کہ ہمدردیاں اب نکلے باہر، اب خاموش ہو جاؤ، اب عام انسان کی ہمدردی میں بولو، تاکہ جو ان کا اوپر کا طبقہ ہے وہ اس بلینکٹ کے اندر چھپایا جا سکے۔